नइ मिलिस, तेला कोन ल मिले दाई? गिद्धराज जटायु ल मिले। राजा दशरथ बहू के लिए पक्ष तो करिस, बोलिस, राम बेटा, मैं बनवास नइ भेजंव। तोर छोटी मम्मी कहे ना, बन जाना हे कि बेटा, बात ल मत मान किहिस। बेटा, बात ल मत मान, तोर पापा के बात ल मत मान, तोर पिता के बात ल मत मान बेटा, तैं राजा हस, मोला कारागार में डाल दे। तोर माँ नइ बोले हे ना, तोर छोटी माँ बोले हे ना, बनवास मैं नइ भेजत हंव बेटा, मोर आज्ञा के उल्लंघन कर दे, ये बात ल मान ले किहिस दाई। हाँ? परमात्मा किहिस, पापा, पिताजी, माता की आज्ञा पिता के तुल्य होथे किहिस। हाँ? वही आज्ञा ला पा करके किहिस, जब ते राम कीन्ही तीन्ह बासा, सुखी भये मुनि भी नहीं त्रासा। जउन माता पिता ला सुख देने वाला हे ना, वो मुनि महात्मा ला घलोक सुख देथे कथे। कहाँ? जंगल में। हाँ? गिरि बन गदी ननावत बिछाए, दिन दिन प्रीत होहि सुखाए। जउन पेड़ में न दाई हरियर डाली नइ रहे ना, परमात्मा के जब कृपा होथे ना, तो पेड़ में हरियर डाली हो जाथे कथे। जउन जीव में आत्मा नइ रहे ना, ओ में आत्मा आ जाथे। जउन नदी में पानी नइ रहे ना, वो नदी में पानी आ जाथे। जउन तालाब में पानी नइ रहे ना दाई, वो तालाब में पानी आ जाथे। कब? जब परमात्मा की कृपा होही तब। गिद्धराज जटायु किहिस, परमात्मा, मैं तो मरी मांस के खाने वाला, मोला हृदय ला तृप्त कर देव आप मन आकर के। ओकर गोदी में सोए हे दाई। हमन तो अतका पापी नइ होबो ना, अइसे मोला लागथे। हाँ? जउन गिधवा करत रहिसे, ओकर ले जादा पापी त नइ होबो हमन, हाँ? हाँ? मरी मांस के खाने वाला ला परमात्मा घलोक अपन ये गोदी में स्थान दे हे दाई। हमन जीवन जात मन आत्मा न, परमात्मा ला कहीं न कहीं तो एक मिनट कथा सुन लेथन ना, हमन ओतका बड़े सौभाग्य तो हन कि परमात्मा के कथा सुने ला हमला मिल जाथे। यही जीवन के हरियाली हे दाई। कई झन भटकत रथे, ये नदी में पानी नइ हे, ये सरोवर में पानी नइ हे, ये पेड़ बड़ा सूख गे हे, एमे डाली नइ हे, एमे हरियाली नइ हे। कोई न कोई जीवन में श्रापित रथे ना, तब ये होथे कथे। जब परमात्मा के कृपा होथे ना, सूखी डाली में भी हरियाली आ सकथे दाई। हाँ? कथा के सागर वही हे, जउन अपन जीवन ला कुछ ना कुछ क्षण परमात्मा के चरण कमल स्थान में लगा लेना चाहिए। इही ला कथे कथा दाई। कथा तो अथाह हे। हाँ? चार ग्रंथ, 16 पुराण, सबकी ग्रंथ की चर्चा करबो ना तो बहुत लंबा बीते जाही जीवन। पर भी जहां भी समय मिले, एक घड़ी या दो घड़ी पुनिया दो की याद, तुलसी चर्चा राम के कटही कोटि अपराध। हाँ? हमन तो अतका पापी हन, जब ले सुबह ले उठे रथन, रात तक पता नहीं कितना करोड़ पाप कर डरथन। बाकी परमात्मा के कथा सुने के बाद में हो सकथे परमात्मा कृपा कर दे, ओकर चरणों की दास बन जान दाई। आओ सुंदर भाव के साथ में भजन की भी आनंद लेबो। कइसे एती घर कोती जावत, काय होथे? मुलाकात होथे? अच्छा, मुलाकात करके आ जाओ और सब झन बैठ के सुंदर कथा के आनंद लो। हाँ? आओ भजन के आनंद लेन। बोले लखन सिया रामचंद्र की जय। ए रस्ता जोहत हे सबरी, कबे आही मोर रामा रघुराई। प्रभु दर्शन बर नैना हे प्यासा, मन मा राखे सबरी हा आसा। हे राम कुटिया मा मोर कब आही, हे रस्ता जोहत हे सबरी कब आही, मोर रामा रघुराई। रस्ता जो